हमसे घरे जिद करता रह तो सोते के जोरे आइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के आइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के अरे बुझला जानी चुम्मा दे दा का जानी चुम्मा दे दा काहे मुँह में सैनिटाइजर लगा के जानी चुम्मा दे दा मुँह में सैनिटाइजर लगा के। ओहो अरे दूर रहो मिलल तनी छुट्टी आनी कसहु लुका के अच्छा? लेवा कोटा करल आधा पेट खा के का बताई। अच्छा कुछ दिन ना दूर हमसे रह पिया देहिया पाया के जनी ढह पिया पता बा हमारा काहे खातिर आइल बड़ो गुत्ता के पता बा हमारा काहे खातिर आइल बड़ो गुत्ता के जौन सोचत बड़ा ना होई जानी चुम्मा दे दा चुप रहा जानी चुम्मा दे दा ना मानबा सैनिटाइजर लगा के जानी चुम्मा दे दा मुँह में सैनिटाइजर लगा के। और जीत काहे पहले बड़ा जानी सारा कार कभी राखी स्कूल में 14 दिन रह के पड़ी नियम और रूल में हाँ तो घरहू में रूले में रह के पड़ी मन बना बात त खेसारी पछतैबा अपने त जैब संगे घर भर ले जैब समझ में आइल पवन धनंजय सोनू विकास रहयो भी डरा के पवन धनंजय सोनू विकास रहयो भी डरा एगो चुमे के बात बना ना भगवा जानी चुम्मा दे दा फेर उहे बात धनी चुम्मा दे दा मुँह में सैनिटाइजर लगा के जानी चुम्मा दे दा मुँह में सैनिटाइजर लगा के। अइला लॉकडाउन में टाउन से घरे जिद करता रह तो सोते के जोरे अइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के अइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के अरे बुझला जानी चुम्मा दे दा का जानी चुम्मा दे दा काहे मुँह में सैनिटाइजर